बंधु माने आजिर एही भिडियोटी को आपण माननकु स्वागत। आजिर एही भिडियोटी कन्या राशि जो व्यक्ति विशेष माने रहिचंती सेमानंक पई बहुत अधिक गुरुत्वपूर्ण अटे, बहुत ही अधिक खास अटे। काहींकि ना प्रभु शनिदेवंकर प्रकृत खेल आरंभ हेबा पई जाउअछि। 14 एप्रिल 2026 मंगलवार दिन ठारू शनिदेव उदय हेबा पई जाउछंती। तेणु सेथिपई आपण सावधान रुहंतु। तीनोटी बड़ घटना गुड़िक आपणक जीवन में घटवाई जाऊँगी। आजिर भिडियो शनिंकर उदय कन्या राशि व्यक्ति विशेष मानक जीवन में क्यों सकारात्मक आ नकारात्मक परिवर्तन गुड़िक नहीं आसब ता संपर्क में आजिर यही भिडियो आपण मैंने जानवे। 14 एप्रिल ठारू शनिदेवंकर उदय कन्या राशि व्यक्ति विशेष मानक जीवन में बहुत बड़ उन्नति आणिब। तेणु भिडियोटी को शेष पर्यंत निश्चय रूप से देखंतु एवं भिडियोटी को लाइक करी चैनलटी को सब्सक्राइब कर दियंतु। कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय शनिदेव निश्चय रूप से लिखंतु। बंधु माने दीर्घ समय धरी शनि, मंगल एवं सूर्य तीनोटी ग्रह आपणकर सप्तम भाव में गोचर करुले, किंतु वर्तमान सूर्य आगक बढ़िबे आउ एठारे शनि एवं मंगल एक संयोग गठन करिवे एवं शनि एवं सूर्य गोटे घरे उपस्थित थिले, जेउ कारणरू शनि आपणक उपरे सेतेटा प्रभाव पकई पारु नथिले, सेते अधिक शक्तिशाली से होई पारु नथिले। काहींकि ना शनि सूर्यंक ठारू 1700 गुण छोट। सूर्यंक सामनारे थिबा शक्ति गुड़िक दमन करा जायथिला, जेउ कारणरू आपणक जीवन में सेतेटा प्रभाव पड़ी नथिला। किंतु वर्तमान जेहेतु सूर्य आगको बढ़िबे तेणु शनि एठारे अधिक शक्तिशाली हेबा पई जाउछंती आउ आपणक जीवन में तीनोटी गुरुत्वपूर्ण परिवर्तन आसीबा पई जाउछि। तो मु आज आपणको तीनोटी परिवर्तन विषय रे गुटिए पर गुटिए सूचना देबी। शनि आपणक राशि रे पंचम एवं षष्ठ भावर अधिपति अटंती आउ एहा आपणक जीवन में अधिक गभीर प्रभाव पकेइब। तेणु आजिर भिडियोटी को स्किप न करी गुरुत्वर सहित शेष पर्यंत देखंतु। वर्तमान आपणक जीवन में एपरी तीनोटी भल खबर आसीबा पई जाउअछि, किंतु एही समय रे आपणको तीनोटी भूल ठारू मध्य दूरेइकी रहिबा पई पड़िबो। एही भिडियो रे आपण सही सब कोन ताहा संपर्क रे सूचना पाइबे, सेथिपई आपण भिडियोटी को शेष पर्यंत देखंतु। तेबे बंधु माने आपणकर जीवन में प्रथम परिवर्तन जहाँ आसीबा पई जाउछि ताहा हेउछि जदि आपणकर व्यवसाय दीर्घ दिन हेलाणी स्लो होई जाइछि, आपण आपणक काम रे जिनिस गुड़िक करिबा पई सक्षम होई पारु नाहंती, दीर्घ दिन धरी ऑर्डर गुड़िक आपणकर सेपरि पड़ी रहिछि, पूर्व परि गति आपणकर दृश्यमान हेउ नाही। तेणु वर्तमान शनि उदय हेबा मात्रे आपणकर व्यवसाय द्रुत गति रे वृद्धि करिवो। आपण जे कौनसी बिजनेस करूछंती सेथिरे आपण लाभ देखिबा पई पाइबे, कारण शनि आपणकर पंचम एवं षष्ठ भावर अधिपति होई वर्तमान आपणकर सप्तम भाव में गोचर करुछंती। तेणु एहार प्रभाव संपूर्ण भाव में आपणक उपरे रहिबो। व्यवसाय हेउ चाकरी हेउ जहाँ भी आपणकर डाउन होई जाइथिला, जेउ सबु बाधा विघ्न थिला सेही सबु किछि एप्रिल 14 पर आपणकर दूर होई जिवो। एहा सहित द्वितीय कथा हेउछि शनिदेव आपणकर शत्रु माननकु परास्त करिबा पई जाउछंती, जेउ माने कि आपणकु बारंबार असुविधारे पकाउछंती। कार्य गुड़िकरे बारंबार बाधा देवा, आपणक मनरे भ्रम सृष्टि कराइबा, भूल परामर्श देवा, आपणकु भूल बोली दर्शाइबा इत्यादि। आपणक जीवन में किछि लोक थिले जेउ माने वर्तमान आपणक ठारू दूरेई जिबाकू जाउछंती, हेले वर्तमान ठारू से आपणकर केश को मध्य बंका करि परिबे नाही। काहींकि ना वर्तमान ठारू आपणकर शनि मध्य शक्तिशाली होई जाइछंती। शनि वर्तमान उदय होई जाइछंती। वर्तमान आपणको आउ सेही लोकमानंक संपर्क रे चिंता करिबा पई पड़िबो नाही, जेउ माने कि आपणको बारंबार कष्ट देउथुले, जेउ एही समय रे दीर्घ समय धरी आपणकर आईनगत प्रतिबंधक थिला। कौनसी आईनगत विवाद जहा बहुत वर्ष धरी विचार होई नथिला, एथिरे थिबा विचार एवं एथिरे थिबा निष्पत्ति एबे आपणक सपक्ष रे आसी पारे। शनिंकर उत्थान कन्या राशि व्यक्ति विशेष मानकर जीवन में तीनोटी बड़ खुशीर खबर आनिबा पई जाउअछि, किंतु तीनोटी भूल विषय रे मध्य बहुत ध्यानर सहित शुणंतु, जहाँ मु आगकू भिडियो रे आपणकू कहिबी। जो भूल को आपण बारंबार करूछंती, जो कारणरू शनिदेव आपणक उपरे क्रोधित हेउछंती। तो चलतु जानिबा सही तीनोटी भूल कौन। बंधु माने सप्तम भावटी हेउछि कुंडली रे वैवाहिक जीवनर भाव, आपणकर जीवन साथीर भाव। तेणु संभावना जे एठारे नकारात्मक हेबारे लागिछि।
ତେଣୁ ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନରେ କିଛି ବାଦ ବିବାଦ ଦେଖାଦେଇପାରେ। କିଛି ଜିନିଷ ଏମିତି ରହିଛି ଯାହାକି ଅତ୍ୟନ୍ତ ତୁଚ୍ଛ ବୋଲି ମନେ ହୁଏ, କିନ୍ତୁ ସମାନ ଛୋଟ ଜିନିଷ ଏକ ବଡ଼ ଯୁଦ୍ଧରେ ପରିଣତ ହେବ। ସପ୍ତମ ଭାବରୁ ଏପରି ପରିସ୍ଥିତି ଉପୁଜିଥିବାର ଜଣାପଡ଼ିଛି। ସେହି ସମୟରେ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ମାନସିକ ଚାପ ଥାଇପାରେ, କାରଣ ଶନିଙ୍କର ସପ୍ତମ ଦୃଷ୍ଟି ଏଠାରେ ପଡ଼ୁଛି। ବେଳେବେଳେ ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି ସ୍ଥାନରେ ଥକାଇ ଦେଇପାରେ, କୌଣସି ସ୍ଥାନରେ ମାନସିକ ଚାପ ସୃଷ୍ଟି କରିପାରେ। ଆପଣଙ୍କର ନିକଟତର କେହି ଆପଣଙ୍କର ହୃଦୟକୁ ଆଘାତ ଦେଇପାରନ୍ତି, ଯେଉଁ କାରଣରୁ ଆପଣ ଚିନ୍ତିତ ମଧ୍ୟ ହୋଇପାରନ୍ତି। ଏହି ଜିନିଷକୁ ଆପଣ ଧ୍ୟାନରେ ରଖନ୍ତୁ। ବୈବାହିକ ଜୀବନରେ ଆପଣଙ୍କୁ ଯୁକ୍ତିତର୍କକୁ ଆଡ଼ାଇବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଅଧିକ ଯୁକ୍ତି କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଯାହା ଯାହା ସବୁ ହୋଇଛି ତାହାକୁ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଚାଲିବା ପାଇଁ ଅନୁମତି ଦିଅନ୍ତୁ। ଏଥିସହିତ ଆପଣଙ୍କୁ ମାନସିକ ସ୍ତରରେ ସୁସ୍ଥ ରହିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ତେଣୁ ଆପଣ କୌଣସି ମନ୍ଦିର ପରିଦର୍ଶନ କରିପାରିବେ। ଆପଣ ଯାଇ ଏକାକୀ ମନ୍ଦିରରେ ବସିପାରିବେ। କିଛି ନୂତନ ଜିନିଷ ବିଷୟରେ ଆପଣ ଜାଣିପାରିବେ। ଆପଣଙ୍କର ମନ ଶାନ୍ତ ଏବଂ ସୁସ୍ଥ ରହିବ। ତୃତୀୟ ଭୁଲ, ଆପଣ ଆପଣଙ୍କର ବାଣୀ ଉପରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ରଖନ୍ତୁ। କାହିଁକି ନା ମଙ୍ଗଳ ଆଉ ଶନି ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଭାବରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି। ମଙ୍ଗଳ ସେ ସାହସର ପ୍ରତୀକ ଅଟନ୍ତି। ସେ ଜଣେ ସେନାପକ୍ଷ, କିନ୍ତୁ ଆମ ମଧ୍ୟରେ କ୍ରୋଧ ଆଣିଥାନ୍ତି, କାରଣ ମଙ୍ଗଳଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କର ପ୍ରଥମ ଭାବ ଉପରେ ରହୁଛି। ଆଉ ସେହି କ୍ରୋଧ କାରଣରୁ ଆମର ପାଟିରୁ କିଛି ଏପରି କଥା ଗୁଡ଼ିକ ବାହାରି ଯାଇଥାଏ ଯାହା ଆମର ଚାରିପାଖର ଜିନିଷକୁ ମଧ୍ୟ ନଷ୍ଟ କରିଥାଏ। ଆମର ବ୍ୟବସାୟ ସବୁକିଛି ନଷ୍ଟ କରିଥାଏ, ଯେଉଁ କାରଣରୁ ପରିସ୍ଥିତି ଅଧିକ ଜଟିଳ ହୋଇଯାଏ। ତେଣୁ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ବାଣୀ ଉପରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ରଖନ୍ତୁ, ନଚେତ୍ ଶନିଙ୍କର ଉତ୍ଥାନ କାରଣରୁ ଶୁଭ ପ୍ରଭାବ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ରହିବ ନାହିଁ। ଯଦି ଆପଣ ବାଣୀର ନିୟନ୍ତ୍ରଣ ନ ରଖୁଛନ୍ତି, କଥା କହିବାରେ ସଂଯମତା ରକ୍ଷା ନ କରୁଛନ୍ତି, ଭୁଲରେ ଯଦି ଅପମାନଜନିତ ଶବ୍ଦ ବ୍ୟବହାର ଆପଣ କରୁଛନ୍ତି, ତେବେ ଏହା ଭବିଷ୍ୟତରେ ଆପଣଙ୍କୁ ହଇରାଣରେ ପକାଇପାରେ। ଏହା ସହିତ କୌଣସି ବି ଡକୁମେଣ୍ଟକୁ ଆପଣ ନ ପଢ଼ିକରି ସେଥିରେ ଆପଣ ଦସ୍ତଖତ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଅନେକ ଲୋକମାନଙ୍କର ଅଭ୍ୟାସ ରହିଛି ଯେ ତୁରନ୍ତ କୌଣସି ଜିନିଷକୁ ନ ପଢ଼ି ସେମାନେ ଦସ୍ତଖତ କରିଦିଅନ୍ତି। ତ ଏହି ଭୁଲ ଆପଣ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହା କାରଣରୁ ଆପଣ ପ୍ରତାରିତ ହୋଇପାରନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଆପଣଙ୍କୁ 3ଟି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ସମାଧାନ କହିବା ପାଇଁ ଯାଉଛୁ। ତ ଏହି 3ଟି ସମାଧାନ କ'ଣ? ଏହାକୁ କରିବାରେ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ଲାଭ ହେବ? ତ ଅତି ସତର୍କତାର ସହିତ ଶୁଣନ୍ତୁ। ତ ସମାଧାନଟି ହେଉଛି, ପ୍ରଥମ ସମାଧାନଟି, ତ ପ୍ରତ୍ୟେକ ମଙ୍ଗଳବାର ଏବଂ ଶନିବାର ଦିନ ଆପଣ ହନୁମାନ ଚାଳିଶାର ପାଠ କରନ୍ତୁ। ଆଉ ଯଦି ଆପଣଙ୍କ ପକ୍ଷେ ସମ୍ଭବ ହୁଏ ତେବେ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ହନୁମାନ ଚାଳିଶାର ପାଠ କରିପାରିବେ। ହନୁମାନ ଚାଳିଶା ପାଠ କରିବା ଦ୍ୱାରା ଶନି ମହାଦଶାରୁ ଆରାମ ମିଳିଥାଏ ଏବଂ ଶନିଦେବ ସେହି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଉପରେ ସର୍ବଦା ଖୁସି ରୁହନ୍ତି। ଦ୍ୱିତୀୟ ପ୍ରତିକାରଟି ହେଉଛି ଛାଇ ଦାନ କରିବା। ତ ଏହି ଛାଇ କ'ଣ, କିପରି କରିବେ ତାହା ଜାଣନ୍ତୁ। ଗୋଟିଏ ପାତ୍ରରେ ଏକ ଲୁହା କଣ୍ଟା ରଖି ସେଥିରେ ସୋରିଷ ତେଲ ପ୍ରଦାନ କରନ୍ତୁ। ଏହାପରେ ସେଥିରେ ଆପଣ ନିଜର ମୁଖକୁ ଦେଖନ୍ତୁ ଏବଂ ଏହାପରେ ସେହି ତେଲକୁ ଆପଣ ଦାନ କରିଦିଅନ୍ତୁ। ଆପଣ ଏହାକୁ ଶନି ମନ୍ଦିରରେ ନେଇକରି ମଧ୍ୟ ରଖିପାରିବେ। ଏହାକୁ ଛାୟା ଦାନ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଶନିଦେବଙ୍କର କୁଦୃଷ୍ଟିରୁ ରକ୍ଷା ପାଇବା ପାଇଁ ଏହି ପ୍ରତିକାରଟି ଏକ ଭଲ ପ୍ରତିକାର ଅଟେ। ତୃତୀୟ ପ୍ରତିକାରଟି ହେଉଛି ଶ୍ରମିକମାନଙ୍କର ସେବା କରିବା। ଆପଣ ଶ୍ରମିକମାନଙ୍କର ସେବା କରିପାରିବେ, ଯେପରିକି ସେମାନଙ୍କୁ ପିଇବା ପାଇଁ ପାଣି ଦାନ କରିପାରିବେ, କିମ୍ବା ଖାଦ୍ୟ ଆପଣ ସେମାନଙ୍କୁ ଦାନ କରିପାରିବେ, କିମ୍ବା ଯଦି ସେମାନଙ୍କର କୌଣସି ଆବଶ୍ୟକତା ଅଛି ଆଉ ଆପଣ ସେହି ଆବଶ୍ୟକତାକୁ ପୂରଣ କରିପାରିବେ, ତାହେଲେ ଆପଣ ନିଶ୍ଚିନ୍ତ ରୂପରେ ସେହି ଆବଶ୍ୟକତାକୁ ପୂରଣ କରନ୍ତୁ। ଶନିଦେବ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଆଶୀର୍ବାଦ ବର୍ଷା କରିବେ, କାହିଁକି ନା ବର୍ତ୍ତମାନ ଶନିଦେବ ତାଙ୍କର ପ୍ରକୃତ ଖେଳ ଆରମ୍ଭ କରିବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି। ଆଉ ଏହି କାରଣରୁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଏକ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିବା ପାଇଁ ଯାଉଛି। ତେବେ ବନ୍ଧୁମାନେ, ଏହି ପରାମର୍ଶ ଗୁଡ଼ିକୁ ଆପଣ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ପାଳନ କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କୁ ଅଧିକ ମାତ୍ରାରେ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ତେବେ ବନ୍ଧୁମାନେ, ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ମଙ୍ଗଳମୟ ହେଉ, ଏହା ହିଁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ମୋର ପ୍ରାର୍ଥନା। ଧନ୍ୟବାଦ।